जोहार संगवारी हो। त आज मैं आप मन ला का बताऊँ, मोर आज के दिन इतना बुरा जात हे ना, इतना खराब जात हे कि मैं बता नहीं सकूँ। मोर मम्मी हा मोला चांदी के पायल गिफ्ट करे रहिस हे कि नहीं, मोर बेटी हा पहिनही करके। अब वो पायल हा मोर से फिर से घूम गे। अब मोर माँ ना मोला नहीं बचाए, बतात हूँ मैं, मोला भगा दिही घर से, या तो फिर ना मोला जिंदा गाड़ दिही मन घर में। मैं कहाँ कहाँ ढूंढे हूँ, मैं अब भी ढूंढत हूँ, मैं पागल जैसे संगवारी हो, मैं कहाँ ढूंढूँ अब मोला? नहीं नहीं, एक मिनट, मैं जहाँ जहाँ गे रहे हूँ वहाँ तो एक बार चेक कर सकती हूँ। हाँ। अरे यार, घंटी, दिमाग खराब। यहाँ मोर जीवन के घंटी अउ घंटा सब बज गए। यहाँ पे ये आइसक्रीम वाला घंटी बजात हे। मैं हा ना संगवारी हो गे रहूँ सुबह कन मंदिर, अउ मंदिर से आए के बाद में हाँ थोड़ा बहुत छत में गे रहूँ, छत में होती तब मिल जाती। आ ना गा, घर में बजाबे घंटा। सब एकदम यहाँ मोर जीवन खराब होने वाला है। अभी मम्मी ल पता चली ना मोर पायल घूम गे करके, तो आज मोला नहीं बचाए हो। तो संगवारी हो, सबसे पहली मैं जात हूँ मंदिर में चेक करे बर, ओखर बादे में कहीं चेक करूँ। अब मोर मम्मी ह पानी भरत हवे अभी, ओखर पानी भरे से पहली मैं ढूंढ लेत हूँ। संगवारी हो, उल्टा उल्टा चलो। मोर मम्मी पानी भरत हे अभी, अउ ओकर पानी भरे से पहली मैं ढूंढ के पहिन लेथों पैर ला। मोर पैर है ना, अगर खाली नहीं। चलो संगवारी हो, पहली मैं मंदिर चलथों, ओकर बादे में हाँ मोर टेंशन मोर एकदम फ्री होई। अरे हो, मैं अभी आया हूँ मंदिर, और मंदिर के मैं अभी पानी भरत हूँ, नल चालू करे हूँ त, काबर कि मोला गाय मन के पिए बर कोटना ल भरना है। और मैं मंदिर आया हूँ त मैं ढूंढ भी लेथों। मैं सुबह ए डहान गे रहूँ, अंदर सा डहान, तो ओ डहान देख लेथों एक बार। यहाँ पे बाहर में तो नहीं दिखत है, तो चलो एक बार पहले एला कर लेथों, ओकर बाद फिर ओला करत रहूँ। त संगवारी हो, मैं यहाँ कोटना ल तो भर डले हूँ, रुको मैं दिखात हूँ आप। ए दे मैं कोटना ल भर डले हूँ गैया मन के पानी पिए बर। अब यहाँ पे मैं भरहूँ। ए बच्चे, तुमन ला पता है का कि मोर पायल कहाँ है? नहीं? ठीक है। संगवारी हो, यहाँ पे भी नहीं दिखत है। अब मैं जात हूँ घर, घर में ही ढूंढहूँ। ए साइड भी मैं आए रहूँ, लेकिन ए साइड भी नहीं है। देख सकते हो यहाँ पे मैं पूरा चेक करत हूँ, लेकिन नहीं है। संगवारी हो, मैं जात हूँ अब घर। मोला नहीं मिलिस संगवारी हो, अब मैं घर में ढूंढूँ। पता नहीं मोर मम्मी ला अगर पता चल जाही ना, तो मोर मम्मी आज मोला नहीं छोड़े बिल्कुल भी, एकदम से यार। संगवारी हो यार, संगवारी हो, मैं एक बार ऊपर में चेक कर लेथों, ऊपर रूम में का पता होही। मोला नहीं छोड़े आज मोर माँ हा, मोला अभी तक पता नहीं चले है। बोर नल चालू हो गए है, मैं वही पानी भरे बर गे रहूँ ना अभी, तो बंद नहीं करे हूँ। वहाँ से भी गाली सुनूँ चार ठो, कि यहाँ भी सुनूँ। तो चलो एक बार चेक करथों ऊपर रूम में, का पता मिल जाए। तो संगवारी हो, यहाँ पे भी नहीं दिखत हे। का का सामान यहाँ पे पड़े छे यार। संगवारी हो यार, मोरे साथ अइसन कार होथे, मैं इतना ढूंढ ढूंढ के पगली टाइप के मैं एती से वेती ढूंढत हों, लेकिन मोर पायल ही नहीं मिलत हे। मोला शादी में भी जाना है, मोर घर वाले मन मोला नहीं बचाए, आज तो नहीं बचाए, मैं सही बतात हूँ। अब मैं नहीं नीचे उतरूँ, मोर दिमाग एकदम कंझा गे, मैं कैसे कहाँ ढूंढूँ यार। नहीं, याद तो करना पड़ही। याद कर अपर्णा, याद कर, कहाँ कहाँ गे रहेस, का करे हस। संगवारी हो, आप मन सोचो ना, कहाँ हो सकथे? या फिर मैं निकाल के खुद फेंक दे हूँ या रख दे हूँ। मैं फेंक नहीं सकूँ भैया, चांदी हरे, कहीं रख दे हूँ, लेकिन याद नहीं आत। लेकिन कहाँ रखे हूँ यार? हे भगवान, हे भोलेनाथ, हे भोलेनाथ, प्लीज भगवान जी। अलमारी में तो मैं नहीं रखे हूँ। अलमारी काबर के नहीं, ऊपर वाला अलमारी भी नहीं चेक करे। नहीं, ऊपर वाला अलमारी में काबर डालहूँ, काबर डालहूँ? मैं तो नहीं डाल सकूँ मैं। हाँ, एक मिनट, मैं सुते रहूँ तो कंबल अम्बल में हो सकथे। एक बार कंबल मन ला मैं फेंक फेंक के देखथों, ढूंढथों। चलो, एक बार वहाँ देखथों, एक बार कंबल मन ला हटा के, का पता मिल जाए। मोर मम्मी अगर जान गे ना संगवारी हो, तो मोला नहीं छोड़ी, मैं सही बतात हूँ। मोर एकदम ना घर से निकाला कंफर्म है। तो संगवारी हो, मोर मम्मी अब्बड़ खुश हे। अभी 2 मिनट में सब बदल रही। नहीं, नहीं, मैं ढूंढथों, पता नहीं मैं यहीं कहीं, अगर मैं सोए रहे हूँ तो कहीं आगे होही। ये अभी हमन शादी में जाबो तेखर गिफ्ट हरे, तो ये गिफ्ट रखाए हुए हे, गिफ्ट साइड करथों। संगवारी हो, मिल गे, मिल गे। संगवारी हो, मोर पायल मिल गे संगवारी हो, मोर मिल गे, मिल गे, पायल मिल गे भैया, मैं पहिनहूँ एला। त संगवारी हो, देख सकथो, मोर पायल मिल गे हे। मोर मम्मी मोला गिफ्ट करे रहिस, एकर लिए ये मोर बर बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट हे। त अब मैं पहिन लेथों फट से। मोर जान में जान आइस, नहीं त आज तो मोर मम्मी मोला घर से ही भगा देतिस। भगवान, बाच गे हूँ। देखो, मैं पहिनत हूँ मोर पैर में, और मैं ज़्यादातर नहीं पहिनों, लेकिन मम्मी दे करके मोर कभी भी मन करथे ना, तो मैं निकाल के पहिन लेथों संगवारी हो। मोला बहुत पसंद हे ये। आज बाच गे हूँ। हे भगवान, मोर पायल मिल गे संगवारी हो। मैं सोए रहे हूँ ना, तो गद्दा के मतलब के साथ में ओकर अंदर घुसड़ गे रहिस हे। अच्छा होइस भगवान, हे भोलेनाथ, मोर मिल गे, मोर जान में जान आइस, नहीं तो मोर मम्मी मोला पक्का भगा देतिस ए टाइम घर से। एकदम खुश हूँ संगवारी हो। मोर मम्मी बेचारी मोला गिफ्ट करे रहिस हे, मैं पायल पहिने बिना मैं रहूँ भी नहीं। देख सकते हो, देखो कितना सुंदर दिखत हे, पैर उठा के दिखात हूँ। मोला बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ अब मैं कि मोला मिल गे भगवान। अब मैं नहीं घुमाओं ना मैं निकालों, और मैं सोहूँ भी ना तो निकाल के सोहूँ, ताकि ये गिरे भी मत ना घूमे भी मत। हे भगवान, अब मैं शादी के लिए भी रेडी हूँ, काबर कि मोला शादी में जाना हे। तो चलो।